अस्सलाम वालेकुम नाज़रीन, हमारे सिराए 4 JDO न्यूज़ यहाँ वज़ीर उंडड़ खानवाण मां ख़बर शामिल कयूं था। परवेज़ हुसैन भंड जी खानवाण भरिसां ॻोठ गाई खान जलबाणी में हफ़्तरादू कंदो पाणी घिटियुनि ॾांहुं छोड़ ते ॻोठाणनि जो एहतजाज। तफ़सील मूजिब खानवाण भरिसां ॻोठ गाई खान जलबाणी में काफ़ी ॾींहं खां गंदे पाणी जो आज़ार घटिजी न सघियो। ॻोठाणनि दरिया खान जलबाणी, डब्बू निज़ामाणी, रियाज़ जलबाणी, इमरान निज़ामाणी, साहिब जलबाणी ऐं ॿियनि मीडिया ॾोदाणी ते चयो त असां घिटियुनि में काफ़ी ॾींहंनि खां वठी गंदे पाणी जो आज़ार आहे। जॾहिं त ॻोठ ॿाहिरां जेका गंदे पाणी जी खॾ आहे उहा गैर कानूनी खॾ लॻल आहे, जंहिंमें पूरे अधु ॻोठ जे घरनि जो पाणी उन खॾ में जमा थिए थो। बा असरनि जा बाथरूम पिण ठहियल आहिनि जेको गैर कानूनी आहे। ऐं जॾहिं असां मीडिया वसीले आवाज़ उथारियूं था त असांखे बा असरनि जूं धमकियूं पिण मिलनि थियूं। ग़रीब मिसकिन आख़िर छा करे, पोइ मजबूर थी ख़ामोश रहणो पवे थो। पर आख़िर केसीं ताईं ख़ामोश रहंदासीं। हिननि वधीक चयो त ड्रेन सिस्टम न हुजण करे तमामु घणी तकलीफ़ आहे ऐं खॾ में पाणी जमा थियण सबबु गंदो पाणी घिटियुनि में गॾु थी वञे थो, जंहिं सबबु अचण वञण में तमामु घणी मुश्किलातूं पेश अचनि थियूं ऐं गंदे पाणी पीअण सबबु केतिरियूं ई बीमारियूं पैदा थियनि थियूं। होॾां दरिया खान जलबाणी दाणी ते चयो त केतिरा ई दफ़ा गंदो पाणी घिटीअ मां क्रॉस करे मुंहिंजे वणनि जे फसल ॾांहुं गंदो पाणी रवानो कयो वञे थो, जंहिं करे मुंहिंजो फसल सुकी तबाह थी रहियो आहे। ॻोठाणनि DC AC ऐं अला इख़्तियारनि समेत वस वारनि खे अपील कई आहे त गंदे पाणी जी खॾ लटराई वञे जेका गैर कानूनी आहे ऐं ॻोठाणनि खे इन अज़ाब खां बचायो वञे ऐं बा असरनि ख़िलाफ़ कानूनी कार्रवाई कई वञे। आख़िरी में ॻोठाणनि चितार ॾींदे चयो त अगरि गंदो पाणी बंदि न थियो त असां मजबूरन रोडनि ते निकिरी वधीक एहतिजाजी मुज़ाहिरा कंदासीं। A4 JDO न्यूज़ में फ़िलहाल एतिरो ई। वधीक ख़बरनि जी अपडेट लाइ ॾिसंदा रहो A4 JDO न्यूज़।